अस्सलाम वालेकुम दोस्तों आज छुस बह अकिस हमामस हमाम अख लोगमुत क्या पाया कि लोगमुत तवे वनान अकिस दोहस मज हमाम लागान तो पत वुचु क्या गसान हमामच हालत हमामस आज पाइप अख पाइप मतलब मच निश ब्याक अंदर 8 इंच पाइप मगर सो पाइप न खुजम कहें क्या यूता तमिस हमाम वलिस चार अकिस दोहस मज तम हमाम मकलोमुत लगैत मगर यह पाइप न कड़म कहें न तम अत जद कोर्मुत असल पे यल तुम वो ये बह हाव वीडियोस मज मे वो अमे मूजूब वीडियो मे बह हाव लूकन बाकी ये सात मतलब कंस हमाम बनान कंस गाँव वलिस मतलब बह वन पे साइडुक तम सात गो न कहें तम सात गो अमिस कत अमिस तगान हमाम ये सात पे कह फॉल्ट तम सात गो मुश्ताक सब करो अत कैसा तो आज हाव बह तुम मतलब वो तुम ये मज सीर इथे कन न कत जाय बनम मे गो गोडनथ राय अत शायद पाइप कहें तो ये मे पे वारिया टाइम तकरीबन गो मे गंट अत तल तो ये वुच मे अत सीर तो इथे कन तुम ये सीमट तथ मजे यह टोटल खुजम कहें क्या बन तथ पत गो यह मसा मसा यल कड़ मे अम मज यह सीमट वीमट तो वो त्रा बह अत हेर कनथ मे अत त्राउन यह रज सह बह तह तुम अत कोता तुल मे अत पे मे मतलब मे गो वारिया अत मज मुश्किल पानस पी हमामस तल वरी किन 2 वरी अत हमामस गमत तो वुच इंसान मतलब दोहस मज मकलावा लगित हमाम बस वन हर हमेश मेहनतुक खियो मेहनत करो हराम न कहें हलाल दीन खुदा सब सारे खेन मुसलमान अस गस हलाल रिजिक आसन कम से कम गई त्रा यपरी त्रा बोन त्रा सारे बोन शाबाश त्रा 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 राज हेल वार वार वज पान बोन अच्छा के फुटे एक साइड बस था अत पे मगर वार वार वज बोन हेस कर बाकी वो ये कचा मेहनत लगा यह तकरीबन 10-12 किलो यह मतलब अगर कह तह मज तो यह तथ पजावान पे तथ मज त्राउन था फिलहाल ये तो अम पे बनो मे अत गज तथ पे मट त प्राटन क्या आब तस गर्म गसान कहें अम पे बनो मे अत गज असल पे तो वह अत अम पे मट लागन सह लागोस तो बनो मे अत गज तो नव तो आब तह गर्मा कहें तो तुम वो हाइट कच थम त्रो अत बाजर सीमेंट बाजर मज पे त्रो अत बाजर मज नाव अत हमामस कर तो हम बह इजाज़त तो कि अल्लाह हाफिज़ इंशाल्लाह अम खुद वीडियो बस सपोर्ट कर